बाप हो बाप एकदम मरले बा कि धजिया उड़ा के रख ले बा। आए ये बेरा तक दोगला के नाम खून छका देने तो फिर से बात का करे जब चढ़ के हुमच जब तो मरिए जाए तो बढ़िया हो जाए। दोगला के मरले बा कि इज्जत के हमार पाह लगा के रख ले बा। चलो तनी तब बतावा तनी इनकरा के हम कहाँ बड़ा हो तनी निकलता तो बाहरी का हो बड़ा सुबरिया सुबरिया गुल बनी। हैं लाज शरम बा कि ना तो कहां चलावे लगलू हाथ हो हाथ चलावे लगनी लाज शरम बा कि ना कुछ हो के का हैं का कइले बड़ा तू हैं अपने जाने में क के खूब जानता कि हम हीरो बनतानी हैं बड़ा व्यू जाता हो व्यू जाता रे व्यू हम व्यू न ले दिन फिर से बना के क्या कल बनी ओकर मतलब ये करबा तू हैं का कइले बड़ा हैं हमारी इज्जत नहीं खे तोहरे खलिए गो इज्जत होखेला हमारी इज्जत नहीं खे करे दोगला हैं हमारी इज्जत नहीं खे तोरे एगो इज्जत होखेला हैं खत रही में धीरे चढ़ावत में चोर बुला धीरे चढ़ गइल ह त शर्म अभी उड़ाइबे कि ना उड़ाइबे तू शर्म नहीं खे लागत कलूरे नहीं हमारा हो नहीं उड़ावे के लूर हैं उ चढ़ा के लूर रहल ह उड़ावे के लूर नहीं खे कैसे चोर टिपा गो है हैं सही कहाला कि कुकुर के पोंछ में केतनो घी लगा द ना तो सोझ ना होखेला टेढ़ के टेढ़े रही 1 लाख व्यू चलबई बा हो 1 लाख व्यू के गोइला के जिमल लेबे दोगला फॉलोवर रहल बा अगर हमर मरद देखी त का कही फॉलोवर 3000 रहल बा हमर मरद देखी त का कही राख ले अब मरन के खून फेंक दे बाबे जानत नहीं कर के केहू ना प्यार कोइले बन हट दोगला हट का करब हम कसन प्यार हम बियाह ना करब तारे से अपन तोहरे संग जिंदगी बिता ले आज के दिन से हमार तो रिश्ता खत्म ठीक ना जन तू कइले बाड़े ना वीडियो वायरल क के जन तू कइले बाड़े खत्म जन तू कइले बाड़े ओकर जन में सोच कच्चा तल के तोर से प्यार करब हम हैं इतना बेहाया हो गइल बड़े करे दोगला हम लड़ाई लड़ाई के मुआ दे लड़ाई के जानत नहीं खता दोगला नेटुआ कहीं के सही कहला कि दोगला के खानदान तो दोगले और न होई राखे खातिर तैयारी न बनी हम अरे दोगला हमर मर्दाल ढेर सुगर बड़े हैं तंची प्यार के सुगर नहीं तब ना प्यार कइलू 2-4 गो बोली बतिया कहले हनी तोर से कुछ क कहले हनी मरले वाले के एकदम कपार पे चढ़ के तू मुतबे हैं तो का होइल बा कहते राय मन से वीडियो या तो खुद उड़ा दे तो उड़वा दे ठीक ना तो कहते कि चल जीबो घर में में ना तो कहते कि कौना में चल जेबू तोर मुंह फुका जाई सोच ली है हमको आदमी के हमर संग प्यार कर हम रखब इन करा के अच्छा हमको आना दे तोर बाप में इतना हिम्मत बा कि हमरा के रख ले हमर खर्चा चला ली तोर बाप आज तू एगो और वीडियो बना ले जाओ अपन अथु के ठिकाने नहीं के हमार चल फूक दुगलो फूकन तो एगो और वीडियो बना ले जा तो भगवे कि ना और भगवे वायरल हो जेबू कहते वीडियो कमाए लगबू कहते वीडियो राय मन से उड़ा दे ठीक ना अना तो लात जूता के कोनो खबर ना आई दोगला सही कहला कि बेहाया के बेहए बा एकदम हे कहां भागत लू